हमके MBBS डॉक्टर दिलदार चाहिए, जे दिन में हमरा देखे और रात में हमरा दिमाग के ठंडा रखे। और हमार सैया जी जवानी के नक्शा बनावे वाला और देही के बक्सा सजावे वाला इंजीनियर हो। और हमरे दिल के राजा हुई है थाना के थानेदार, जो नथुनिया पे गोली चलाई है और ठन के लागी कपार। ना चाहे सिपाही ना चाहे थानेदार, फौजी बलमुआ बनी है हमार पता। चाहे दिलदार पावर रखे जिला तीस के, उतार दे गर्मी जवानी के तीस के। अच्छा कजी, हमनी के बारे में तो सब कुछ जान ले लू। कुछ अपना पसंद भी बतावा, कुछ अपने बारे में भी बतावा। बताई? हाँ बताई।